ऐं इश्क जिन्हां दे हॾे रचिया ओ रहंदे चुप चुपाती हुई। लू लू दे विच लख ज़बाना ओ फिरदे गुंगे बाती हू। ओ करदे वज़ू इसमें आज़म दा ते दरिया वहदत विच नाते हू। तदू कबूल नमाज़ां बाहू जद यार यार यारां यार पछाते हू। तर्जुमो उहे आरिफ़ ऐं उशाक जंहिंजे जिस्मो जान ऐं हॾियुनि में इश्क समाइजी चुको आहे से ख़ामोश ऐं चुपचाप रहनि था। इन्हनि आरिफ़नि ऐं आशिक़नि जे हिक हिक वार में लखियुनि ज़बाननि जी ताक़त आहे। तंहिं हूंदे बि इहे गूंगा ऐं ॿाता रहनि था, यानी ख़ामोश रहनि था। इहे आरिफ़ ऐं उशाक इसमें आज़म सां वज़ू कनि था ऐं वहदत जे दरिया में विंझनि था। ऐं बाहू निमाज़ूं तॾहिं क़बूल थियनि थियूं जॾहिं निमाज़ी खे पंहिंजे यार यानी महबूब ऐं महबूद हक़ीक़ी जो इरफ़ान हासिल थिए।